चिकन तक तनी बत्तियाली। हेलो प्रणाम करते हैं। क्या हो जान का हाल बा? ठीक बा ना? क्या होता हो? अरे हमार हाल चला नहीं का चलो हमार चल हाल चल रहा अपन मतलब काम बा कैसे ना भगनी हम तो नहीं की जाना सही। एगो बात कही कहो तो लाज लग एगो चुमा दी तो देख। कब जाएगा आलमपुर? ठीक बा हमरो जाएगा बा। हाँ चलो जी ठीक बा तब खाओ के फोन करम। ठीक बा रखत ही तब बस मेरी बेटी चुमा मांगता ही ना। अब आलमपुर चला जी तब क्या करत नहीं कुछ ना भौजी केकरा ले बतियावत रहे बतियात का भाई हो देखत है? अभी रे बतियात ना रहे अरे ना हो वो लड़की रही एगो। कौन लड़की रही तनी देखे सखी हमारे तो कह दो कौन सब बात तार जानल जरूरी है बा। काहे नहीं खे जानल जरूरी काहे के लोरा हमरा घर के बेटी है त हमरा नहीं खे जानल जरूरी तब कह देना कि लड़की रही एगो बतियावत रही। मैंने अब लड़कियों से बतियान तो तू कहबू कि यारे से बतियाते ना हो तो अच्छा ठीक बा हम कहां कहनी क्या करो रे यार से बतियावत तब कह दू देखावत ठीक बा का देखाई लो देख लो नंबर चेक कर ना विश्वास त लड़की से बतिया। कहाँ आयल बिया कहले ये कि उनका घर में तक आ जा खबरे न जोते तारा के देखो तो कोई चारों ओर ले खुला बा इजे बोला दिल बड़ू का जी कोई आ तो नहीं थे ना हमारा देख लिया सन त का कहियो सन तो जाने अगला बार चेंज कर दे जी एकरा के दूसरा देख चलो जी आवा बढ़िया ले चल जी अब ठीक बा ठीक है बढ़िया अब बहाना ऐसा ना कनी पकड़ा गई नी ठीक बा जाता ही बाय बाय। किने बड़ू हो क्या जिया कि नहीं झारले बनल तहार ना होला ओहो तो तनी बरो पानी ना लाओ तो लोटा पानी लाओ तो बड़ जोर के प्यास लगल बा बैठी तनी देखी हम सकलिए अपन बैठे दिन चले ई काल औरत लेखा झारे के भाव थोड़ा जल्दी लाओ ना। लाते मनी अरे बड़ा हीर जरता हो खला नी हां बचिए कहाँ गइल बिया? आलमपुर गइल बानी आलमपुर हां क्या करे हो? गइल बानी लावे खातिर कापी पे लगन के साथ में कहते कि दोस्त आवते सन जाते दोस्त होती सन तोरा हम कही ना कि ओकर जौची घटेला तो हमरा से बोल देनी तो दौरे के कई दिन से 3 दिन से न कहतई हाँ वो कहले तो रहबे कही रहे लेकिन थोड़ा जानते बड़ू के खेत उत के काम करे में थोड़ा तो लेट उनकर हो। सामान ला देते तो उनका जाएगा ना पड़े तोरा बहन के हमने चाल निक नहीं लागत थी घरे का हो गइल बा? जब मन तब जहाँ मन तहाँ चल जा तड़ी कहते कि आवती है जी से हो जी से अगर कोनो बात के गड़बड़ी भइल ना तो तुम्हारा काम देखो ते में हम का करी रौरा के सामान कहा तो कोनो हम चीज लावे दिन तो भर तारा के लावे छोड़ के घर में दोनों के आजाद बनी बाहरे काम करत बनी या कहतो कि हम का करी दुए जनी ना घरवा में रहतौ जा तो हम उनका के डांटत नहीं खी अब कितना उनका के डांटी कब गइली हो? हो गइल आधा घंटा 1 घंटा गइले कहले कि हम तुरंत आइब आई अभी तक गइली ना अच्छा ठीक बा आवते हो कि हम तनी जा तनी खेत जोतवाए गाड़ी गइल बहुआ ठीक बा तेरी फोन पे बड़ी लागल रहतई देखा तनी तो तू नहीं को पूछत कि फोन काहे के पूछा तनी तो बहाना तो कर दे तड़ी कि इनका ले बतियात रही उनका ले बतियात रही तो
तो तोहार फोनू कैसे ले लेती है? ओकरा पास मोबाइल बा? हमार फोन लेते तबे ना हम कहतनी कहते कि हमार दोस्त के फोन आवता भाभी दो ना तनी दोस्त ले बतियावे के बा हम दे देतई। आवे जा शाम को बताओ तनी हम ओकरा के। अच्छा ठीक बा, आ जाओ ओकरा के हम जा तनी। ठीक बा? ठीक बा। हाँ जा तनी पूर्व के खेते गइल बा गाड़ी। ठीक बा। हाँ जोतवा सुतवा के हम आवत जल्दी आई। हाँ तुरंत आ जाई। अभी तक ना अली जाके हम कहाँ रह गइली। भौजी इतना देर लगा दिल आवे में का करियो, देरी हो गला। बोल भाई हमार बोल के गइल हवन अभी का कहत रहनो? डर के कहला ना कि मत जाए ओने गइला खातिर कितना खिसिया तवन कि हम ना ले आइब। उनका ले 3 दिन के हाथ ना रख ले त ना लगत रहन। कहले ना नहीं तो कहतन कि वो ओकर गइल जरूरी ला रहे। अपन मोबाइल। हमार मोबाइल मत ली रौरा। हमार मोबाइल लेला खातिर कितना रोड भैया बोलत हनी कहते कि ओकरा के काहे के मोबाइल देतौ। ठीक बा मत दिया, खाए दो भूख लागल बा। आई ना हाथ गोड़ धो के आई। चलो बेटा अंदर। दो दे बनी आई ना बैठी। का हो गइल बुची? बुची का हो गइल? कुछ भौजी बार का पर गुला नोरे के बाल पड़ल ह का बात है? सही सही बताई। तभी ठीक बा ना? हां भौजी ठीक बा। तो उल्टी मार करत हनी। बार पर गुला हो पनिया में। सही सही बताई कौन और कौन बात नहीं है ना? अरे ना हो, तू तो खाली सके करत रहेलू। सके में तो रहे थी करके रख देतनी हमरा के। उ अच्छी करत रहतनी। डर देखब कुछ होई तो हमरा के बतावतनी। भैया हमरा के कुछ ना बुझाइल, बार पर गुला पनिया में। ठीक है बेटे। बार परल बार परल बा। हम कहत रही कौन ऊंच नीच कइले सही सही बताई का कइले बनी? कुछ ना भौजी, सही सही ना बताई भैया से बता दी। अरे कुछ ना, पहले पानी चलिए लगा। तो पहले डॉक्टर के दिखाई। चलिए। अरे रुका कूला कल में तो पहले ये बाबा भौजी को तो चक्कर आता। सुनी ना हम बुला दे भैया के। ठीक ना? रुको बैठे दो। ए भौजी हाँ बोली। छोटा भैया के मत बोला, हम लिख भाई। निक बानी रोरा। हो मार उल्टी पे उल्टी करतनी। ना हो ठीक भाई। डॉक्टर के बुलाते रुके। हेलो। अरे का झूठे एक डॉक्टर के बोला तो हम ठीक भाई। कल नहीं ना कि यहाँ के तबीयत खराब बटे तनी आई तो जल्दी। मार उल्टी करतनी डॉक्टर के लेते एक साथ में। ठीक बा। मार चक्कर आवता मार उल्टी पे उल्टी करत है। ठीक बा तनी जल्दी आई लेके आवत हन। एकरा के कहत रही पहले ही समझत ना रही लड़की। अरे महेशो फोन करता ना हो। का हो गइल बा? का हो गइल बा? अरे उल्टी करत है चक्कर आवत है इनकरा देखिए के। डॉक्टर साहब थोड़ा जल्दी देखिए, जल्दी देखिए। देख रहे हैं देख। थोड़ा देख रहे हैं। ओह माय गॉड। का बात बा डॉक्टर जी? क्या बात बा डॉक्टर साहब? अर्जुन जी इधर आइए। वो पेट से है। क्या? हाँ वो माँ बनने वाली है। चक्कर आ रहा है। समझ आइए। चलिए दुआ करिए। ठीक है चलिए। हम कहले रही ना कोनो चीज हो जाई तो बहुत मार मारब। भाई का हम का डॉक्टर साहब का कहला रहा? का कहला बा? पेट से।
तो मेरा बहन ये के न दिन गलती देखे बा खातिर हम दोनों के घर में छोड़ ले रही तो मेरा बहन के न गलती बा हमारा ले झूठ बोल बोल के वो कहाँ जाते ये थोड़ी हम जानते हैं दोनों के काटा भाई तो हमारा का गलती बा दोनों के हमारा के काहे काटब धोनी के घर में न ठीक से घर देखे आवता आ ना बाहर हुआ रौरा हमरा से कह के जाता नहीं कि हम जाते खेत पे तो हम जानते हैं कि रौरा कहाँ जाता नहीं वैसे ही ना बहाना करके जाता ही कि आज आलमपुर काटब जाते हैं ओकरा। कहाँ जाता नहीं आज ओकरा के काटम चल लीवा चलो ओकरा के लीवा चल हेन बोला बोला का रे तू कहाँ जात रही घूमे रे कौन हो ना कौन हूँ ना रौरा हमरा ले झूठ बोल बोल के कहाँ जाते हैं केकरा से मिले जाते बता हैं ओकरा के बढ़िया से का बता बोलो बता रौरा हमरा के बतैले रही कि हम कोई ले मिले जाते हैं चाहे कुछ हो तो बतलाओ का बोलो तू ही बतलेबू का रौरा जवन भइल बा तवन नहीं रौरा पता बता ओकरा के बढ़िया से बता यही करती है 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 रौरा तो काहे हमनी इतने के झूठ कौन बोल सी बोल कमी के रहे? जात रही बताई का के कमी देले रही हम बताओ रह गइल रहे बताओ का कमी दे कौन सी बोलो बता खाए के पिए के ओढ़े के पहने के कौन सी कमी रहे पढ़े के तो लिखे का बता। कमी रहे तो बतलाओ का बोलो हाँ? रौरा पेट में का ऐसी बोलो? नहीं रौरा पता तोरा नहीं मालूम रे हैं मालूम बा कि ना हैं तो बतलाओ हट हट तू सामने से हट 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 बाजू हट है ना है ना तू सामने से हट चल ना एकरा के मुंगाई मुंगाई आदमी करे के रौरा पहले बता हमारी देले इज्जत- रहती त ये थी इज्जत ना माटी नहीं में मिला रही देले हां हैं तू हमार पगड़ी को हट चल रे एकरा चल होने मशीन में ले चल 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 होने चल मशीन में चल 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 उठ खड़ा हो, चल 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 छोड़ ना दी छोड़ दी तो हरो पापा जी एक पैना चल गलती ना होके लेकिन थे गलती होला पूरा इज्जत ले लो समझ चल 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 ठीक है जल्दी चल मुआ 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 जल्दी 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 ऐसे पकड़ पकड़ पूरे पकड़ दीपक बाबू करे के बेरी दीपक ना बाबू कहाँ चल गुली रे सबके इज्जत ले दीपक का हो भैया बाबू काहे चिल्लात हो पकड़ पकड़ भैया का हो काट एकरा काट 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 जल्दी काहे काट। हो अरे ई पूरा इज्जत ले लेल बिया हमार काट काट अरे भैया का चल रहा हम रोजे से देखता नहीं काट, काट, बहुत खराब लोग खोल दिया ठीक बा चलो बड़ी खराब हो गई वोट पर गिरते उसने ना बजाते रहता रहा छोड़ दी जाए लड़की ले मां को ना कर मां बोल कर आज के बाद ऐसे ना करी गलती हो जाला ना कर मां ठीक बा ठीक बा छोड़ी हो चल ठीक बा बोल एकरा से कि आज के बाद ई कुछ ना करी ना करी हम जय दे मां अगर ई कोनो गलती कैलस ना करी हम गलती बहुत ना मार करी। मारब तेरा गोड़ पर गिरती हो गोड़ पर गिरते गोड़ छोड़ ना दी मतलब हाउ को और बिगाड़ के रखले भैया करा के ई ना इहो कब का ऐसा काम करते हैं कहते छोड़ी छोड़ी चलते सब कोई मार खा जा गोड़ पर गिरते हो भाई अब कुछ आज के बाद ऐसे ना करबी कान ना पकड़ करी हम ना करी हम कान पकड़ चल आज के बाद ऐसे सुन लेनी तो भैया हम अर्जुन उजाला आप सभी भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लागत नहीं भैया हमने के पूरा टीम मिल के एगो वीडियो देखैले हैं जौन वीडियो बनाए के खास मकसद ये रहल कि आजकल के बेटी बहू के ऐसे ना करे के चाही जैसे कि चांदनी जी कैल हनी और ख़ास करके कि भाभी के भी नज़र रखे के चाही कि ननद कहाँ जाते जौन अभी ध्यान दिले मतलब सब कुछ होखला के बाद में ध्यान दिले वो पहले देवे के चाहत रहल लेकिन शुरू से भी ध्यान देवे के चाहिए भैया अगर हमारी ये वीडियो अच्छा लगे तो लाइक करी शेयर करी अगर लक्ष्मी इंटरटेन पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी और दी जब भैया इजाज़त हमने के अगला वीडियो फिर लेके आयल जी जय जवान जय भोजपुरिया।